हेलो दोस्त, हम अपने सबन के स्वागत करत बानी अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड में। आज की वीडियो में हम लोग देखेंगे सगरे जहान जो भोजपुरिया चैप्टर है, भोजपुरी क्लास 10th का जो चैप्टर है सगरे जहान भोजपुरिया, एक हमने ऑब्जेक्टिव क्वेश्चन देख ले रहनी जा। ठीक, आज के वीडियो में हमने समझब जा सब्जेक्टिव क्वेश्चन जो उनकी लघुत्तरीय प्रश्न बा, काफ़ी इंपॉर्टेंट बा। ठीक, तो एक के हमने देखब जा अध्याय 2 है सगरे जहान भोजपुरिया, जो बुक का नाम क्या है, पान फूल उसका। तो ठीक है, चलिए आइए हम लोग अब क्वेश्चन के समझत बन जा। ठीक, तो चलिए पहला क्वेश्चन ई बा कि नेपाल में कहवा कहवा भोजपुरी बोलल जाले, यानी कि नेपाल जौन देश बाटे ना ओमे कौन कौन जगह पर भोजपुरी बोलल जाला ओकरा बारे में बतावे के। तो देखी, नेपाल के नारायणी, लुम्बिनी, रोहतस, बारा, परसा, चितवन, पलवन, परारी, रूपन्देही आ कपिलवस्तु आदि इलाकन में भोजपुरी बोलल जाले। ठीक, आ भोजपुरी ई इलाकन के मातृभाषा है। ठीक बा, चलिए अब दूसरा क्वेश्चन के हमने देखल जाओ। दोसर क्वेश्चन ई बा कि देखी, 3 गो विदेश के नाम लिखी, 3 गो ऐसा देश जौन बा ओकर नाम लिखी जहाँ भोजपुरी बोलल जाला। ठीक बा, देखी 3 गो बोलले बा क्वेश्चन में, लेकिन हम अपने लगिन खातिर बहुत 4-5-6 गो देश लेके आइल बानी, एमे से 3 गो लिखे के बाद देखी, पहला मॉरिशस, फिजी, सूरीनाम, ट्रिनिडाड, ठीक है, गुआन, हेलैंड आदि। ई जौन देशन बा ई देशन में का बोलल जाला, भोजपुरी भाषा के बोलल जाला। ठीक बा, ई बात याद रखम जा। ठीक बा, अब देखिए चलिए तीसरा जौन क्वेश्चन बा हमने के एकरा के देख लीजा। तीसरा क्वेश्चन बा, भोजपुरी क्षेत्र के मजदूर के अंग्रेज लोग मॉरिशस काहे खातिर लेके गई रहे, यानी भोजपुरियन लोग जौन बानू एकरा खातिर के अंग्रेज मॉरिशस ले गई रहे काहे खातिर। चली अकर आंसर बा, एकर कहानी तो बड़ा दुख भरल बा, माने ई जौन बात बा ना कहे खातिर बहुत दुख से भरल बा। देखी, अंग्रेज लोग भोजपुरियन लोग के नौकरी देवे के एग्रीमेंट कैलक, यानी नौकरी दे के बात कैलक, एग्रीमेंट कैलक, आ धोखा दे के पनिया जहाज पर चढ़ा के समुंदर का रास्ते एक देशन में ले गई। ठीक, मतलब कि समुद्र के जरिए समुद्र जहाज पे चढ़ा, मतलब कि जहाज पे चढ़ा करके आ ओकरा के ले गई देशन में। देखी, मॉरिशस, फिजी, सूरीनाम आदि देश के माटी ऊख के खेती के अनुकूल रहे, यानी कि ई सब जौन देश के अपने नाम सुननी है, मॉरिशस, फिजी, सूरीनाम, ई देश में ऊख के खेती करे खातिर मिट्टी वहाँ के बहुत अच्छा रहे। भोजपुरिया लोग ऊख के खेती करे में माहिर है, और भोजपुरिया लोग जौन बा ऊख के खेती करे में माहिर रहे के मतलब बहुत अच्छा से खेती करे, बहुत ऊख के खेती करे के बारे में जाने। ठीक, अब देखिए यही से अंग्रेज वो लोग के फंसा के ले गई, यानी कि देखिए पहले नौकरी, मतलब कि नौकरी देवे खातिर एग्रीमेंट कैलक और जहाज के मदद से समुद्र के द्वारा लेके चल गए, समुद्र के रास्ता से धोखा से, और वहाँ जो ऊख के खेती करावे लगल वो लोग से बहुत दुख तकलीफ दिलक। ठीक, इस आगे भी क्वेश्चन में पढ़े। ठीक बा, अब देखिए चौथा नंबर क्वेश्चन का बा, आज मॉरिशस में भोजपुरिया लोग के कौन हाल बा, यानी अभी के समय में मॉरिशस में जो भोजपुरिया लोग बा वो लोग के का स्थिति बा, केंगे बा, एकरा बारे में देखी। आज मॉरिशस में भोजपुरिया लोग सबसे नीमन तरे बा, यानी मॉरिशस जौन देश बा आज, ठीक बा, ओमे भोजपुरिया लोग के शुरू में बहुत कष्ट मिले रहे, बहुत ज़्यादा कष्ट, लेकिन अभी का बा अच्छा से बा वहाँ। ठीक बा, मॉरिशस में श्री नवीन चंद्र राम गुलाम जी प्रधानमंत्री बनल रही, यानी कि श्री जो भोजपुरिया लोग बाटे नु उहे के देखी नवीन चंद्र राम गुलाम जी बानी यहाँ के भोजपुरिया रहनी। ठीक, और यहाँ के वहाँ जौन मॉरिशस देश बना वहाँ के प्रधानमंत्री बनल बानी यहाँ के। ठीक बा, तो यही से समझ सकतानी जे भोजपुरिया लोग जाके वहाँ जब प्रधानमंत्री बनल बा अभी, तो वहाँ के लोग तो अच्छा से होई। ठीक बा, अब देखी 5 नंबर क्वेश्चन समझल जा। देखी क्वेश्चन बा, फिजी में, जौन फिजी देश बा, भोजपुरिया लोग का संगे कैसन व्यवहार हो रहल बा, यानी कि फिजी जौन देश बा ओ में भोजपुरिया लोग केंगे रहत, उ लोग के साथे केंगे व्यवहार कइल जाता, इहे देखी। अब देखी
फिजी में भोजपुरिया लोग संकट में बा लोग, ओइजन भोजपुरिया लोग के संगे भेदभाव होता। उहाँ बानू भोजपुरिया लोग के संगे भेदभाव होता। उहाँ स्वदेशी मूल विदेशी मूल के मुद्दा बना के कुछ लोग जबरन साता दखलिया ले बा, यानी कि तू विदेशी हुआ हम स्वदेशी हैं, यानी कि हम फिजी के हैं तू दूसरा देश के हुआ, ए तरह से वहाँ भेदभाव बा। और एकरे मुद्दा बना के वहाँ के साता जे बा ना दखलिया ले बा। ठीक बा, तो देखी अपने लाइन के जौन ई चैप्टर से लग उत्तरीय क्वेश्चन के संख्या 5 गो रख उ तो अब खत्म हो गई। ठीक बा, अब एकरा बाद हमनी ई चैप्टर के जौन सारे जहान भोजपुरिया जौन चैप्टर के नाम बा अध्याय 2 एकर हमनी एकरा बाद दीर्घ उत्तरीय क्वेश्चन देखब जा, लॉन्ग क्वेश्चन जकरा के बोलल जाले ओकरा के देखब जा। ठीक, तो अपने लाइन के अगर वीडियो अच्छा लागल होके तो चैनल के सब्सक्राइब कर ली और अपने दोस्त सबके पास में भी शेयर करी वीडियो के। ठीक बा, काहे कि देखिए वीडियो बनावे में बहुत मेहनत लागेला, तो अपने लाइन के ई वीडियो पर तो एक लाइक जरूर बनत बा। ठीक बा, तो वीडियो के लाइक कर दी और अपने दोस्त के पास भी शेयर कर दी। फिर हमने मिलब जाके दूसरा वीडियो में दीर्घ उत्तरीय प्रश्न के साथ में। तब तक खातिर जय हिंद जय भारत।